हसदेव अरण्य को बचाने सारंगढ़ से भी उठी आवाज। हसदेव अरण्य कोरबा से सरगुजा, झारखंड और उड़ीसा की सीमा तक फैली है, जिसे मध्य भारत का फेफड़ा कहा जाता है। इस क्षेत्र को सरकार ने कोल ब्लॉक का आवंटन कर दिया है, जिसका विरोध लंबे समय से चल रही है, पर अभी तक यहाँ कटाई जारी है। हजारों पेड़ अब तक कट चुके हैं। आम आवाम हसदेव को बचाने के लिए आवाज उठा रहे हैं। वहीं सारंगढ़ बिलाईगढ़ जिले से भी हसदेव को बचाने की आवाज अब उठने लगी है। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जिला प्रतिनिधि रामेश्वर सोनवानी और उनके साथी जिला कलेक्टर सारंगढ़ पहुंचकर राज्यपाल के नाम ज्ञापन सौंपे और नारा लगाए, "हसदेव को बचाओ।" लक्ष्मी नारायण लहरे के साथ गोल्डी कुमार की रिपोर्ट। हसदेव। सेव हसदेव। पर्यावरण बचाओ। पर्यावरण बचाओ। हसदेव बचाओ। हसदेव बचाओ। सेव हसदेव। सेव हसदेव। सेव हसदेव। सेव हसदेव। बताएंगे आज क्या को लेकर यहाँ कलेक्ट्रेट पहुँचे हैं? हमन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सारंगढ़ जिला बिलाईगढ़ के हमन स्थानीय प्रतिनिधि के तौर पे हसदेव बचाओ आंदोलन के सहभागी होए बर आए हन। हमन राज्यपाल के नाम में ज्ञापन देवत हन, ताकि हमर हसदेव जंगल ला बचाए जा सके। हमन निवेदन करत हन, प्रार्थना करत हन, सरकार से गोहार करत हन, राष्ट्रपति से गोहार करत हन, राज्यपाल जी से गोहार करत हन, हमन जम्मो प्रतिनिधि मन से गोहार करत हन कि हमर हसदेव जंगल ला बचा के हमर पर्यावरण बचावा जाए, हमर जीव जंतु मन ला बचाया जाए। उहाँ के मूल निवासी मन जो बिखरही, ओला बचाया जाए। एकर सेती हमन सरकार से गोहार करत हन। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।